के बा पनिया में पत्थरा तैरावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा भगती में सकती देखावे वाला के बा भगती में सकती देखावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा। Presented by Agnihotri Production. संत जी के कहे बभना हुआ जादू गिरावा आखिर आगे ज्ञानी के झुकौले आपन सिरावा संत जी के कहे बभना हुआ जादू गिरावा आखिर आगे ज्ञानी के झुकौले आपन सिरावा कठवत में गंगा बहावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा सतपथ करहिया देखावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा। जतिया चमर जानी करे अपमनवा पंडन के भयल बाटे जब अभिमनवा जतिया चमर जानी करे अपमनवा पंडन के भयल बाटे जब अभिमनवा जात पात भेद भाव मिटावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा पाठ हो मानवता के पढ़ावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा। बड़े बड़े पंडाया के चुमले चरणवा धन्य रविदास भगत गुनी गुणवनवा बड़े बड़े पंडाया के चुमले चरणवा धन्य रविदास भगत गुनी गुणवनवा मीरा के शिष्या बनावे वाला के बा दुनिया में
रविदास कहावे वाला के बा भगती के ज्योतिया जलावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा दुनिया में रविदास कहावे वाला के बा